सुन गुल्लू, मैं आज तोला एक ठो जनउला जनावत हूँ। हाँ, पूजा में बैठे हे, दोनों झन ह सोच के बताहू। तीन झन दोस्त रहिथे, ओ मन ह किथे, "चल कहूँ घूमे बर जाबो," वइसे ही के। तो बोले, "चल भाई, घूमे ल चलिन," कहिके ओ मन ह तैयार हो गए। तो पहली का है, होटल वोटल नहीं रहा है, तो खाना उना के सामान धर के सब झन अपन लिए जो भी है आटा वगैरह रख के जाए, और कोई भी जगह छाया तालाब वालाब मिलतिस तेन जगह ओमन खाना उना बना के खाओ। तो का हो गया, एक तो तालाब पड़िस, वही में सब झन ह, मतलब किथे ये जगह अच्छा है, पीपल पेड़ के मस्त छाया भी है, यही जगह रोटी बना लेथन, खा लेबो, तेकर बाद में आगे चलबो, पानी भी है। ऐसे कहिके तो ओ मन ह का करिस, रोटी बना के चालू करिस एक झन ह, और दू झन थके रहा है, दू झन ह दोपहर के समय रहा है, सो गए। सो गए, ओकर बाद किहिस, "अरे, मन सुते हे, मन जगाना नहीं है, जगाना ठीक नहीं है।" तो वो ह रोटी तैयार हो गई, रोटी बना डरिस पूरा। तो रोटी ला वो मन काय करिस, तीन भाग बराबर बराबर कर दिस। तीन भाग बराबर बराबर करे के बाद में एक भाग ला अपन खा ली, और दो हिस्सा ला ओकर मन के लिए, दोनों झन मन जब जाग के उठी, तब फिर अपन खाना खाही, ऐसे ही के रख दी। ओकर बाद है वो सो गए। फिर दूसरा जगिस, दूसरा जगे के बाद में काय करथे, वो सोचथे, "अरे देख ना मोर साथी है, ये अभी सो गए है, रोटी बना के खाए नहीं, एके संग खाबो नहीं, ऐसे ही के, ये मतलब जगाना ठीक नहीं है," ऐसे ही के वो अपन हिस्सा ला फिर तीन भाग बराबर बराबर करिस, एक हिस्सा खा ली, फिर दो हिस्सा ओकर मन लिए बचा के रख दी, जो भी रोटी बचे। तीसरा जगिस, तीसरा भी वैसने सोचथे कि एकर मन लिए बचा देथव, अपन हिस्सा खा लेथव, कि फिर तीन बराबर बराबर करिस, जो भी रोटी बने रहिस तेन ला एक हिस्सा ला खाइस, ओकर बाद में वो दो हिस्सा ला फिर रख दी। ओकर बाद तीनों झन जगथे, तीनों झन जगे के बाद में किथे, ऐसे ऐसे अपन अपन कहानी बताइस, "मैं तो खाए हूँ, तुहर मन ले बचा के रख दे रहे हूँ।" ओकर बाद का होथे, उन किथे जो भी रोटी बाँचे रहिस हे, तेला बराबर बराबर फिर बाँटिस हे, बराबर बराबर बाँटिस हे। रोटी टूटना नहीं चाहिए। और के ठो रोटी बने रहिस हे, तेला बतावा। यह तो बड़ कठिन जनउला पूछे, अच्छा। कठिन का है? देख, सरल है, अतका आसान है, कहानी असन बताए हँव। एमा कहाँ कठिन होगे बता? हमन तो सरल सरल जनउला नहीं जानन। सरल नहीं, कोनो नंबर नहीं बताए चाचा। नंबर नहीं, रोटी टूटना नहीं चाहिए। के ठो बना रहिस हे? ले सोच के बताओ। सोचे लागी, नंबर गणित वाले हरे। हाँ, गणित है, गणित के।